जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। बलौदाबाजार हिंसा म साय सरकार के आरोप म भड़किस पूर्व मंत्री गुरु रुद्र कुमार, गिरफ्तारी दे बर एसपी दफ्तर पहुंचिन। छत्तीसगढ़ ला एक अउ वंदे भारत के सौगात, दुर्ग विशाखापट्टनम के बीच दौड़ही ट्रेन, 8.5 घंटा म पूरा होही सफर। कोल घोटाला मामला म सूर्यकांत बिश्नोई ला 18 जून तक जेल, शराब घोटाला केस म अनवर संग चार आरोपी 25 जून तक न्यायिक रिमांड म भेजे गइस। प्रधानमंत्री मोदी 50वीं जी7 समिट म शामिल होय बर इटली रवाना होइन। पदभार संभाले के बाद पीएम के ए पहली विदेश दौरा हे। अरुणाचल म खांडू तीसर घाव सीएम पद के शपथ लिही, अमित शाह, नड्डा होही शामिल। पेमा 2016 ले लगातार मुख्यमंत्री हे। जगन्नाथपुरी मंदिर के चार द्वार खोले गिस, कोरोना के बेरा तीन गेट बंद रहिस। ओडिशा के मुख्यमंत्री ह मंत्रिमंडल के संग परिक्रमा करिन। जम्मू कश्मीर म चार दिन म चार आतंकी हमला होइस, डोडा म दू अटैक, छह जवान घायल। गाजियाबाद के तीन मंजिल बिल्डिंग म लगिस आग, पांच झन जिंदा जलिन, मरे वाले म पति पत्नी अउ बेटी घलो हे शामिल। फोम ले आग भड़किस, बचे के मौका नइ मिलिस। नीट एग्जाम ला लेके एनटीए आज सुप्रीम कोर्ट म जवाब दाखिल करही। टी20 वर्ल्ड कप म भारत ह अमेरिका ला 7 विकेट ले हराइस। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।